नमस्कार। बारा जिला के सिमरौनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com ऐसे ही सरलाही जिला के गोड़िया में रहल धड़कन FM 91.8 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.धड़कनfm.com हमरो पात्रों साथ नेपाली पात्रों में एक साथ प्रसारण हो रहल बादल खबर में स्वागत करता नहीं हम नूर आलम बादशाह। काठमांडू से महोत्तरी आ रहा बीरगंज काठमांडू जा रहा बस सहित 4 सवारी साधन एक आपस में लड़ला से दुर्घटना भइल बाटे। चितवन के नारायणगढ़ मुगलिंग सड़क खंड अंतर्गत भरतपुर महानगर पालिका 29 से 17 किलो में बीतल रात 4 सवारी साधन लड़ला पर दुर्घटना भइल आ एगो किशोर के मृत्यु भइल बाटे। अन्य 22 जना घायल भइल जिला प्रहरी कार्यालय चितवन जनल बाटे। चितवन के प्रहरी प्रवक्ता डीएसपी भेष राज रिजाल के अनुसार रात 12:30 बजे काठमांडू से प्यूठान के तरफ जा रहल बा 4 ख 9086 नंबर के बस नारायणगढ़ से लेके मुगलिंग तरफ जा रहल ना 3 ख 7915 नंबर के ट्रक काठमांडू से महोत्तरी तरफ जा रहल ना 7 ख 3248 नंबर के बस बीरगंज से काठमांडू की तरफ जा रहल ना 6 ख 8968 नंबर के बस एक आपस में लड़ के दुर्घटना भइल रहे। महागढ़ीमाई नगर पालिका वार्ड नंबर 5 स्थित श्री बौद्धि माई रंगशाला बगड़मपुर में प्रथम महागढ़ीमाई मेयर कप फुटबॉल प्रतियोगिता शुरू भइल बाटे। आज उ रंगशाला में पत्रकार सम्मेलन करके वार्ड अध्यक्ष गजेंद्र प्रसाद जायसवाल जानकारी करले बानी। जेठ 19 गते से लेकर जेठ 27 गते तक नॉकआउट चरण में प्रतियोगिता करावल जाए वाला जायसवाल जानकारी करले बानी। कोरोना से पहले प्रतियोगिता शुरू भइला पर भी कोरोना आइला बाद ई प्रतियोगिता के निरंतरता देवे ना सकल गईल प्रति दुख व्यक्त करत अब हरेक वर्ष ई प्रतियोगिता करावल जाए जायसवाल प्रतिबद्धता भी जनले बानी। खुद भी फुटबॉल के पूर्व खिलाड़ी रहल आई प्रति बड़ी आकर्षण आत्मीयता ज्यादा भइल बतानी। प्रतियोगिता में 12 परसरौत सरलाही धनुषा चितवन मकवानपुर के विभिन्न टीम सहभागी रहे के वहाँ के बतल बानी। नगर स्तरीय योजना रहल ई प्रतियोगिता के खातिर कुल 8,90,000 बजट रहल वहाँ के बतल बानी। प्रतियोगिता के विजेता ट्रॉफी मेडल प्रमाण पत्र सहित नगद 1 लाख और विजेता के ट्रॉफी मेडल प्रमाण पत्र सहित नगद 50,000 देहल जाए। लियो क्लब ऑफ गंज भवानीपुर के आयोजना में करल जाए वाला प्रतियोगिता के खातिर सहयोग महागढ़ीमाई नगर पालिका कर रहल बाटे। प्रतियोगिता के उद्घाटन खेल में चौपुरा हेठौड़ा के बीच होखे के आयोजक जनैले बाटे। नेपाल प्रेस यूनियन के 33वां स्थापना दिवस के अवसर में मीडिया की भूमिका और चुनौती विषयक अंतरक्रिया कार्यक्रम तथा शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम संपन्न भइल बाटे। उद्योग वाणिज्य संघ 12 के सभा हॉल में संपन्न भइल कार्यक्रम में प्रेस यूनियन के लोकतंत्र पक्षधर पत्रकार सब साझा आ विश्वासी लोग इतिहास रहल संस्था प्रेस यूनियन भइले वक्ता लोग बतैले बानी। नेपाल पत्रकार महासंघ में सदस्यता विवाद के समाधान करेला आवश्यक पहल कदमी करे के उक्त अवसर में बताल गई बाटे। श्याम बाबू यादव की अध्यक्षता में भइल कार्यक्रम में प्रमुख अतिथि पत्रकार गुरु गौतम, सुजीत अरियाल, राकेश पांडे, संतोष पांडे, संजीव मिश्रा, सिकेंद्र पासवान, रविंद्र सिंह, जयनारायण यादव, रतनलाल टेमानी सहित 12 प्रेस यूनियन के सदस्य सबके उपस्थिति रहल रहे। प्रेस यूनियन 12 के सदस्य संदीप यादव से स्वागत कैल कार्यक्रम के आयोजन नेपाल प्रेस यूनियन 12 शाखा कैले बाटे। बढ़त गई गर्मी के कारण बीरगंज महानगर पालिका भीतर रहल संपूर्ण सामुदायिक संस्थागत विद्यालय 3 दिन के खातिर बंद भइल बीरगंज महानगर के शैक्षिक महाशाखा जनल बाटे। पिछला 2 सप्ताह से बढ़ल गर्मी के कारण लड़का लड़की के स्वास्थ्य में प्रतिकूल असर पड़ रहा से महानगर भीतर के संपूर्ण सामुदायिक संस्थागत विद्यालय जेठ 16 गते से लेकर 18 गते शुक्रवार तक बंद करे के निर्णय कैले बाटे। शिक्षा समिति संयोजक ईश्वर चंद्र यादव के अनुसार बिहान गणतंत्र दिवस के सार्वजनिक विदा पड़ला से बुध से शुक्र तक विद्यालय बंद कल गया। एक बेर एतवार के खुली कक्षा कोठा में गर्मी से विद्यार्थी बेहोश होखे लगला बाद अभिभावक सब अन्य विदा में मिलान होखे वाला करके विदा बंद के मांग कैले रहे। जिला प्रहरी कार्यालय पर्सा लाखों अवैध सामान बरामद कैले बाटे। पर्सा प्रहरी नायब परीक्षक केशव कुमार नेपाल के अनुसार बीरगंज महानगर पालिका वार्ड नंबर 16 ईदगाह चौक स्थित सड़क खंड से मोबाइल के पार्ट्स सब, खाद्यान्न और दवाई, खुदरा तथा विभिन्न किस्म के लता कपड़ा सब बरामद कैले बाटे। बरामद सामान के बाजार मूल्य 26,08,490 रुपया करके आवश्यक कार्रवाई तथा अनुसंधान के खातिर बीरगंज भंसार कार्यालय बुझल गई। प्रहरी प्रवक्ता एवं प्रहरी नायब परीक्षक नेपाल जानकारी दिले बानी। तराई मधेश में और कुछ दिन गर्मी बढ़ सके के भइला से आवश्यक सतर्कता अपनावेला मौसम पूर्वानुमान महाशाखा अनुरोध कैले बाटे। महाशाखा गरम दिन आ गरम लहर संबंधी विशेष बुलेटिन प्रकाशन करत आएवाला और कुछ दिन तक गरम हवा तथा गरम लहर के संभावना रहला से उसे बचेला आवश्यक सतर्कता अपनावेला अनुरोध कैल गेल बाटे।
फेरू कुछ दिन मध्य प्रदेश के सभी जिला में 40 डिग्री सेल्सियस से ज़्यादा तापक्रम पहुँच रहल आ यहाँ जनजीवन बहुत ही कष्टकर भइल बाटे। गर्मी संगे खाए वाला पानी के मुहान सुखला से पिए वाला पानी के समेत अभाव से तराईवासी लड़ रहल बाटे। गर्म हवा तथा गर्म लहर से थाके के, कमजोरी होखे के, ज़्यादा प्यास लगे के, मुड़ी दुखाए के, ऐसे ही चक्कर आवे के, बेहोश होखे के, मांसपेशी सब दुखाए के, ऐसे ही उल्टी होखे लागत के समस्या आवे वाला भइला से सतर्कता अपनावला महाशाखा अनुरोध कइल बाटे। गर्म हवा तथा गर्म लहर से बचेला ज़्यादा गर्मी के समय में घर भीतर ठंडा स्थान में रहे के, बाहरी वातावरण में ज़्यादा न जाके, घाम में ज़्यादा न चले के, हल्का तथा सूती कपड़ा लगावे के, बाहर निकलला पर मुँह छोप के, पानी के साथ झोल पदार्थ प्रशस्त मात्रा में पिए के, स्वास्थ्य समस्या भइला में स्वास्थ्य कर्मी संगे नियमित संपर्क में रह के थप सलाह सुझाव वाला समेत अनुरोध कइल गेल बाटे। जिला प्रहरी कार्यालय सप्तरी अवैध हथियार सहित 2 जने के पकड़ाव कइले बाटे। पकड़ाव परे वाला में सप्तरी के ही सुरुंगा नगर पालिका 6 श्रीपुर रहेवाला 45 वर्षीय विश्वेश्वर प्रसाद शाह आधादी के रूबी भैली गांव पालिका 5 रहेवाला 42 वर्षीय बिच्ची बहादुर तबांग रहल सप्तरी प्रहरी जनले बाटे। दोनों जने के 7.65 mm लिखल पिस्तौल 1 थान, खाली मैगजीन 1 थान, KF 7.65 लिखल गेल राउंड गोली 2 थान, गिफ्ट इंडस्ट्रीज स्पोर्ट्स एयर गन कोलकाता लिखल गेल एयर गन 1 थान, मोबाइल, नेपाली सिम आ भारतीय सिम सहित पकड़ाव कल गेल। सप्ताह के प्रहरी न्याय परीक्षक दुधिराज नेपाल ने जानकारी दिले बानी। प्रहरी प्रवक्ता के अनुसार बीतल सुख के रात के इलाका प्रहरी कार्यालय कल्याणपुर सप्तरी से खटल प्रहरी टोली खड़क नगर पालिका 8 भदिया में आकस्मिक चेक जांच करके क्रम में बेदो बरसाइन से बिशुनपुर तरफ जा रहल 106/5908 नंबर के मोटरसाइकिल के रोक के चेक जांच कैला पर हथियार सहित लोग के पकड़ाव कइल गेल बाटे। समाजवादी प्रेस संगठन नेपाल पर्सा नेपाल पत्रकार महासंघ के पर्सा जिला शाखा में तालाबंदी कइले बाटे। जाल जिला नियत बस नेपाल पत्रकार महासंघ के सदस्यता सूची से कुछ क्रियाशील पत्रकार सबके हटावल गईल आ मापदंड पूरा कैला पर भी कुछ क्रियाशील पत्रकार सबके सदस्यता न दिहल प्रति समाजवादी प्रेस संगठन के आपत्ति जनावल गईल बाटे। ऐसे ही तालाबंदी भी कल गेल बा। नेपाल पत्रकार महासंघ गैर पत्रकार सबके समेट के पत्रकार के सदस्यता के अंतिम नामावली प्रकाशन कइल आ क्रियाशील पत्रकार सबके विभेदपूर्ण ढंग से हटावल आरोप लगावत संगठन उक्त नामावली खारिजी के मांग करत महासंघ में तालाबंदी कइल गेल संगठन के केंद्रीय सदस्य मनोज पटेल जानकारी दिले बानी। पत्रकार महासंघ गैर पत्रकार सबके समेट के महासंघ के आए वाला जेठ 26 गते होला निर्वाचन के प्रभावित करे वाला करके सदस्यता नामावली छापामार शैली में लियावल गईल आ ओकरा खारिजी के मांग करत पत्रकार महासंघ जिला शाखा में तालाबंदी कइल गेल संगठन के पर्साध्यक्ष शंभु कुमार सुमन बतैले बानी। मोरंग के अलग अलग स्थान में डूब के 2 जने की मृत्यु भइल बाटे। लेटांग के राजा रानी पोखरी आ कटहरी के सुखानी नदी में डूब के 2 जने की मृत्यु भइल बाटे। राजा रानी में पानी जमा करेला स्थानीय उपभोक्ता से वन भीतर के जमीन में बनावल गई पोखरी में डूब के मोरंग के राबारी गांव पालिका 9 के 59 वर्षीय भक्त बहादुर लिंबू की मृत्यु भइल मोरंग प्रहरी जानकारी दिल बाटे। जंगली जानवर के सहायता के खातिर स्थानीय उपभोक्ता सब लेटांग नगर पालिका 2 में रहल गारा पानी सामुदायिक वन भीतर 40 फीट लंबाई 30 फीट चौड़ाई के पोखरी बनैले रहे लोग। उक्त पोखरी में नुहाए के क्रम में उनकर काल संझिया डूब के मृत्यु भइल बाटे। ऐसे ही मोरंग के कटहरी में सुखानी नदी में नाबालिका के डूब के मृत्यु भइल प्रहरी बतैल बाटे। काल घर से बेपता भइल कटहरी गांव पालिका 5 के धर्म झांगडी के 7 वर्षीय बेटी प्रीति झागड़ के लाश नदी में डूब के मृत्यु भइल अवस्था में मिल रहा है। उप प्रधान एवं गृह मंत्री रवि लामी छाने विरुद्ध सर्वोच्च अदालत में रिट दर्ता भइल बाटे। गृह मंत्री लामी छाने पद में रह के सरकारी ठगी के छानबीन निष्पक्ष न होखे वाला ठहर करत निलंबन के मांग करत सर्वोच्च में रिट दर्ता भइल रहे। आज अधिवक्ता अनुपम भट्टराई से महाधिवक्ता कार्यालय महानिधिवक्ता दिन मणि पोखरेल गृह मंत्री रवि लामी छाने के विपक्षी बना के रिट दायर कइले बानी। बादल खबर में मौसम संबंधी जानकारी। रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज सिमरौनगढ़ 12 आ रेडियो धड़कन FM 91.8 मेगाहर्ट्ज गुड़ैता सरलाही द्वारा मापन कयल गेल अनुसार सिमरौनगढ़ आ गुड़ैता लगायत आसपास के क्षेत्र के भी न्यूनतम तापक्रम 32 डिग्री सेल्सियस रहल बा। ऐसे ही आज सवेरे 36 दोपहर के 38 डिग्री सेल्सियस रहल रहे तो आज रात में 30 डिग्री सेल्सियस तापक्रम रहे अनुमान कयल गेल बाटे। ऐसे आज सवेरे 5:13 पर बेर उगल तो संझिया 6:53 में बेर डूबल बाटे। 12 जिला के सिमरौनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com से सरलाही जिला के गुड़ैता में रहल धड़कन FM 91.8 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.धड़कनfm.com हमरो पात्रों साथी नेपाली पात्रों में एक साथ प्रसारण हो रहल बादल खबर से प्राविधिक मित्र रुस्तम सहित हम नूर आलम बादशाह की विदा दी। नमस्कार।